राम राम सभी भाइयां ने। मैं आपके बीच भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर, राजस्थान। आज आपके बीच शिकारपुरा राजाराम जी महाराज की कथा, जो भी भाई जुड़ेंगे शेयर कर देना। जगदीश जी चौधरी राम जी राम, राम जी राम, आपको कोटि कोटि वंदन। खेमा जी सिंह जी शेखावत साहब, ठाकरा राम जी मुंडेल, राम जी राम। सिरवी भूरा राम जी रोहन सेणचा साहब, राम राम। राम राम, राम राम, सभी भाइयां ने राम राम। जो भी भाई जुड़ रहे हैं, मुकेश जी भाकर लोरोली से राम राम, रमेश जी बिश्नोई राम राम, मोहन सिंह जी चौहान राम राम, शाश्वत रामदयाल जी मोट राम राम साहब, लखा राम जी सुतार साहब राम राम, जोगाराम जी आसू राम राम, हीरालाल जी बिश्नोई कड़वारा निवण प्रणाम जी, राजू राम जी सुतार राम राम, सभी भाइयां ने राम राम। जो भी भाई जुड़ रहे हैं, रामचंद्र जी मंडा ट्रेवल्स, भंवर जी गोदारा, सभी भाई शेयर कर दो। रतन जी स्वामी जी राम राम, भोम सिंह जी चौहान कुवैत से स्वागत आपका लाइव का, भोम सिंह जी राम राम, मुल्तान राम जी, बेबे जी काला जी राम राम, गोपाल राम जी शेषेज राम राम, आप सभी भाइयां ने राम राम। प्रभु राम जी, ओम प्रकाश जी चौधरी राम राम, विद्या भाभी जी राम राम, जय हो। जगदीश जी आते ही शेयर कर दिया जगदीश जी ने तो। जो शेयर कर रहे हैं उनका मेरे पास नाम आ रहा है, शेयर कर दिया, देखो नाम आ रहा है। जगदीश जी ने शेयर किया तो उनका शेयर पर नाम आ रहा है, तो सभी भाई शेयर किए, जो भी शेयर नहीं किया वो शेयर कर देना। सरवन जी बिश्नोई बहुत बहुत धन्यवाद, शाश्वत रामदयाल जी बहुत बहुत धन्यवाद, सिंगर जीतू जी बोयल साहब राम राम, बहुत जय सिया राम। जगदीश जी बहुत बहुत धन्यवाद आपको। श्रवण जी उटम्बर साहब राम राम। जोगाराम जी आसू बाड़मेर से राम राम। जोगाराम जी कैसे हो? राम राम, राम राम। कानाराम जी जाट राम राम। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। आज आपरे बीच राजेश्वर भगवान की कथा। महेश जी बटेरा डेल राम राम, जगदीश जी गोदरा राम राम, देवाराम जी देवासी साहब शेयर किया, धन्यवाद। टीआर जी मीरनुपाल, माईपाल जी चौधरी राम राम, प्रकाश जी सुतार, बेबे जी काला, महेश बटेर राम राम साहब, सभी भाइयां ने, सभी भाई शेयर कर देना। सिंगर जीतू जी बोयल साहब राम राम, बहुत बहुत धन्यवाद। जो भी भाई जुड़े हैं, थोड़ा 2 मिनट लेट आया था आज। गणेश जी गोयल, नैनाराम जी सिंवार, देवाराम जी देवासी राम राम साहब, श्रवण सिंह जी राठौड़ उदासर, अहमदी जी साहू, लालनाथ जी, बहुत बहुत धन्यवाद। दिनेश जी, तारीफ खान जी, बिस्सू सुपर, धन्यवाद। नरपत जी, नरेश जी, राम राम, सभी भाइयां ने राम राम। आपके बीच आज राजाराम जी महाराज की कथा शिकारपुरा के अंदर बहुत अच्छे संत हुए, तो आप सभी भाई जरूर ध्यान लगा के सुनना है। सभी भाइयां ने राम राम, जो भी भाई जुड़ रहे हैं शेयर कर देना। अन्ना राम जी लोमरोड, सिंगर खेमाराम जी हुडा साहब, अनिता जी भाई तू अनिता जी को राम राम। दुर्गा राम जी प्रजापत, कोटि कोटि वंदन आपको भी, राम राम सा। धुला राम जी चौधरी राम राम, लालू राम जी, लूणा राम जी जाट राम राम, सभी भाइयां ने राम राम। सबसे पहले गजानन जी की वंदना होगी और आपके कमेंट मेरे को नजर आ रहे हैं, कमेंट पढ़ रहा हूँ, लेकिन सभी का कमेंट पढ़ेंगे तो कथा में लेट हो जाएगा। तो भगवान की कृपा में आप अच्छे अच्छे कमेंट करते रहो, मेरी नजरों के अंदर सभी कमेंट है। बोलो गजानंद भगवान की जय हो, बोलो राजेश्वर भगवान की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। सनातन धर्म की जय हो। आज के आनंद की जय हो। गौ माता की जय हो। अनंत कोटि सभी राम सभा ने हाथ जोड़, म्हारा माता बहना बड़ा बुजुर्गा सभा ने राम जी महाराज। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासु खुले, मिटे सकल भवसूल। प्रभु जी रे नाम री और मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणे म्हारा, कई दिन बीत्या रे अजाण। बोलो राम जी महाराज की। सभी भक्तां ने राम राम। धन्यवाद आपरे माता और पिता ने, धन्यवाद आपके गुरु ने, और भगवान की अनंत कोटि कृपा। संत सूरवीरों री धरा धरती हूँ आज आपां सभी सत्संग रो रसपान कर रिया हां। आ राजस्थान की धरती, पचरंग पहाड़ां री धरती री, कर्मा मीरां री धरती, इन घण कांई करां मुख सूं बखाण, कण कण सूं गूंजे रे जय जय राजस्थान। ये गूंजे कण कण के अंदर। देवता अवतार लियो, संत सूरवीरां अवतार लियो, तो राजस्थान की महिमा कवि लोग भी लिखते हैं। क्यों मैं आपके बीच नागिणां री धरा धरती हूँ, आपरे बीच लायो। सियाळे खाटू भली, उनाळे अजमेर, नागिणां नित का भला, सावण बीकानेर। आ कवि लोक कल्पना है। तो ये भगवान की बड़ी कृपा है। संत महापुरुषों रा शब्द सुणने रा सौभाग्य। और आप भाइयों को बहुत बहुत धन्यवाद, आज 2 महीनों से लगातार रसपान कर रहे हो। सबसे पहले गजानन जी की वंदना, फिर बाद रे मांयने राजेश्वर भगवान की कथा आपरे बीच जीवन परिचय के साथ जरूर सुणना, ध्यान लगा के सुणना। तो सबसे पहले गजानन जी की स्तुति। आप सभी भाई शेयर नहीं किया वो शेयर कर देना। हे मैं थाने सिंवरूं गजानंदी देवा, खोलो म्हारे घट रा ताळा जी। मैं थाने सिंवरूं गजानंदी देवैरा। हे जननी नहीं जायो रे, ओदर नहीं आयो रे, गवरां रा लाल केवाया जी। मैं थाने सिंवरां गणपति देवैरा। हे पाणी सूं पतळो पवण सूं ई झीणो बाई, शोभा तो वरणी नी जावे जी। मैं थाने सिंवरूं गजानंदी देवा रे राम। हाथ पसारिया हीरो हाथ कोनी आवे बाई, मोटियां में ना ये समावे जी। मैं थाने सिंवरूं गजानंदी देवा। ए बोल्या रे गोरखनाथ मच्छेंद्र रा चेला बाई, बात पाणी री राखो जी। मैं थाने सिंवरूं गजानंदी देवैरा। मैं थाने सिंवरूं गजानंदी देवा, खोलो म्हारे घट रा ताळा जी। सुर सती माई शारदा ने सिंवरे। हरे रामा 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 रामा। ये सबसे पहले गजानन जी की वंदना। हिंदू धर्म के अनुसार आपां गजानन जी ने सबूं पहली सिंवर ल्यां तो किसी प्रकार को आपां रे विघ्न नहीं हुया करे। सबसे पहले गजानन जी की और सरस्वती माता ने, क्योंकि गजानन जी आपां रे किसी प्रकार को विघ्न नहीं करे और सरस्वती माता ने आपां सिंवरियो, आपां रे कंठा री बाणी अच्छी रेवे और अच्छा आपां रा बोल रेवे। अर आ ई आपां ने ध्यान है कि अच्छा रो नतीजो अच्छो है, अर भूंडा रो नतीजो भूंडो हुया करे। तो अच्छा बोलणा, मीठो बोलणो, ये एक सरस्वती माता की कृपा। आपां कोई भाई ने केवां के आप मीठा करड़ा बोलो, जणा हमझ लीजो के बीं पर सरस्वती माता की बड़ी कृपा है। क्योंकि रावण को भाई कुंभकर्ण हो, शंकर भगवान की तपस्या कर सरस्वती माता ने मनाई कोनी। भगवान की तपस्या कर भगवान ने प्रगट कर दिया। भगवान कियो रे म्हारो भगत है कुंभकर्ण, मांग तू कांई मांगी। कुंभकर्ण को मन में विचार हो, कुंभकर्ण कियो भगवान प्रसन्न होते ही वचन ले, आपां इंद्रलोक मांग लें, इंद्रासन मांग लें, इंद्रासन का राजा आपां, पछे आपां मन पड़ी ना, ज्यों ही आपां मन मर्जी करां। आ बात भगवान ने पतो चाल्यो के कुंभकर्ण भक्ति करे आपां री, पण कुंभकर्ण इंद्र भगवान को आसन चावे, लेकिन कुंभकर्ण के इंद्र भगवान को आसन आईगो, तो ओ सृष्टि रे मांयने तहस नहस कर काढ़ी। देवता जार सरस्वती माता ने पुकार करी, हे सरस्वती जी, आपने थोड़ो काम करणो पड़ी। कियो कांई? कियो रावण को भाई कुंभकर्ण, वो तपस्या करी है म्हारी, मने प्रसन्न कर लियो, मने वचनां रे मांयने जाणो पड़ी। पण वो मांगी इंद्रासन, लेकिन सरस्वती माता आप कंठा रे मांयने थोड़ा गलत उच्चारण करवाई दीजो, जको बी भगत ने है जको वो वचन मैं दे देऊं। कुंभकर्ण सरस्वती माता ने मनाई कोनी। जणा सरस्वती माता ही थोड़ी घणी नाराज हा और कुंभकर्ण के कंठा रे मांयने विराजमान हो गया जाय। कुंभकर्ण चोखी तरह भगवान की तपस्या कर भगवान प्रगट हुया, भगत मांग कांई मांगी। रावण को भाई कुंभकर्ण मांगण में तो घणो ही इंद्रासन हो। भगवान ने कियो, हे भगवान, दाई दूर मांयने हाथ जोड़ बोल्यो, भगवान मने तो निंद्रासन जोईजे, निंद्रासन। भगवान कियो तथास्तु, क्योंकि सरस्वती माता ने मांगे तो इंद्रासन, सरस्वती माता ने उनको निंद्रासन याद उनाई। और कियो महाराज मने जोईजे निंद्रासन। भगवान कियो तथास्तु, 6 महीना री हाथ ही खड़काई दी, कियो खलडाटा भरबो रे। अब देखो, सरस्वती माता ने नहीं मनाणे रो नतीजो कांई हुयो? कुंभकर्ण घणो ही इंद्रासन चावे हो, इंद्रासन को राज, लेकिन मांग लियो निंद्रासन। जणा कुंभकर्ण ने भगवान 6 महीना री नींद हिरकाई दी, कियो साल के महीने 6 महीना तू निंदा लेबो रहीजे। आज आपां कोई ज्यादा होवे जके ने कांई केवां कि कांई हुतो है भाई, कुंभकर्ण हो गयो है, क्योंकि कुंभकर्ण ने सरस्वती माता को याद नहीं किया तो उनको निंद्रासन मिल गया है। ये भगवान की कृपा ने कोई लख कोन सके, इसलिए भगवान का निरंतर आप प्रयास करो, चोखी तरह भगवान की रटना। वो कुंभकर्ण रावण को भाई हो, कुंभकर्ण के पिता रो नाम है, क्योंकि सजना ब्रह्मा जी रा पुत्र हुया और ब्रह्मा जी रो पड़पोतो पुलस्त ऋषि रो पोतो विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जैड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैसी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जैड़ा मामा, तारका जैड़ी नानी, शूर्पणखा जैड़ी बेन ही राजा रावण के, और कुंभकर्ण जैड़ा देखो भाई हा, लेकिन अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरो कंस। इसलिए सजना, करो तो आछी करो, बुरी विचारीजो नाई, कसर पड़े जेड़ी करजो मती इण ओछी उम्र के माई। कर लीजो खरी कमाई, ले लीजो बहुत भलाई, क्योंकि कब कब आणा वेला इण मानुष जन्म रे माही। इसलिए भगवान को सुमरण एक घड़ी, आधी घड़ी आधी मुँह पुनियाद, तुलसी सतसंग संत री कट जावे करोड़ अपराध। करोड़ अपराध आपां रा कद कटी? आपां चोखी तरह राम नाम की सुमरना करता रेवां, क्योंकि राम धणी चौड़े पड़ी सब नर खेलो आई, ऊंच नीच रो कारण नहीं, जीते जकोई इने तो भाई ले जाए। सभी भाई अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर देना। अब मैं आपको राजेश्वर भगवान की कथा सुनाने जा रहा हूँ, बहुत अच्छी कथा है। वो राजेश्वर भगवान एक गरीब अवस्था के अंदर वो कैसे संत बन गए, कैसे आज संसार के अंदर अमर नाम कर लिया, वो आपको कथा मैं सुनाऊंगा। उनका जीवन परिचय, जन्म कहाँ हुआ था, कौन माता पिता थे, ध्यान लगा के सुनना। भारत राजस्थान जोधपुर जिला शिकारपुरा एक गांव, जठे हुया राजा राम जी जग में करियो नाम। आ भारत की धरा धरती अनेक सूरवीर अनेक संत लोग अवतार लियो। तो भारत के मायने राजस्थान राज्य, जोधपुर जिला और जोधपुर के कने शिकारपुरा गांव, शिकारपुरे रे मायने हरिराम जी एक अंजना कालवी समाज रे मायने एक रेवता भगत भगवान का भजन करता। और बारे धर्मपत्नी रो नाम जकी रो हो मोतीबाई। चोखी तरे शिकारपुरा गांव रे मायने रेवता, जणा बारे एक लड़को जन्म्यो। सर्वप्रथम लड़को जन्म्यो, जकेरो नाम हो रघुराम जी। और रघुराम जी चोखी तरे परमात्मा की भक्ति रे मायने लीन रेवता। लेकिन हरिराम जी रे कुछ दिना बाद रे मायने, कुछ साल बाद एक और लड़के रो जन्म हुयो, वो संत राजाराम जी महाराज का। और संत महापुरुष लिख्यो है, गुरुजी जन्म्या, जन्म्या शिकारपुरे रे माय, गुरुजी जन्म्या हे शिकारपुरे रे माय, सखियां गाया रे मंगल गीतड़ा ओ जी। गुरुजी करियो जग में रे अमर नाम, गुरुजी करियो जग में रे अमर नाम, शिकारपुरो रे गुरुजी पुजावियो रे जी। जय हो, बहुत बहुत धन्यवाद। गुरुजी ने माता लडाया भाई लाड, गुरुजी ने माता लडाया भाई लाड, गुरुजी लडाया माता लाडी रे ओ जी। भाई रे लीजो थे राजाराम जी रो नाम, भाई रे लीजो थे राजाराम जी रो नाम, कलयुग रा साचा वो कहीजे देवता ओ जी। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। बोलो राजाराम जी महाराज की। भारत के मायने, राजस्थान रे मायने, जोधपुर जिला शिकारपुरा रे मायने विक्रम संवत 1939 को राजाराम जी महाराज अंजना कालवी वंश रे मायने हरिराम जी रे धर्मपत्नी मोतीबाई रे गर्भ सूं राजाराम जी महाराज को जन्म हुयो। चैत शुक्ल नम को चोखी तरे राजाराम जी रो जन्म हुयो, जणा हगळा ही लोग बड़ा खुशी हुया गांव रा, भाई राजाराम जी, भाई हरिराम जी रे घरे लड़को जन्म्यो है। जन्म्या जन्म्या गांव शिकारपुरे रे माई, सखियां गाया है मंगल गीत। चोखी तरे गांव रे मायने खुशी की लहर और भगवान की कृपा। लेकिन थोड़ा क दिनां हूं राजाराम जी बड़ा हुए, मात्र 10 साल की अवस्था के अंदर राजाराम जी, वो टाबर 10 साल को जको लाई हवळ समझे ही कोनी। बी टेम रे मायने राजाराम जी रे घर रे मायने बड़ी आपदा आ जावे। जन्म लेने के 10 साल बाद, 10 साल का राजाराम जी हुए, तो सजना, एक दिन राजा राम जी रे बड़ी आपदा आवे। कांई आवे? हे राम जी भाई कोप्या कोप्या रे। हे बालपणे में राम जी रे कोप्या, मात पिता ने रिया जी। हे ढब ढब रे गुरुजी रे आंख्या में आंसू, आंख्या में आंसू भाई आया रे। दिन दिन रे राजा रे राम जी, तुम में नाम कमाया रे। दिन दिन रे राजा रे राम जी, कलयुग साचाई देवता। बोलो राजेश्वर भगवान की जय। नाम परमात्मा रो लियो, हुंकारा देवे जका जुगो जुग जियो। राजा राम जी 10 साल का हुया, राजा राम जी कोप्यो सांवरो और पल में छीन्या मायर बाप। पिताजी री देहांत हो जावे, थोड़ाक दिनों माताजी रो ही देहांत हो जावे। संत लिख्यो है, जाणो आणो हाथ में आपां रे नहीं हुया करे। आ एक सांवरे री लीला है। जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे। लाख उपाय करो मन कितना, बिना भजन नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो, प्राण पलक में लूटे। हिचकी हाले हचीड़ो हाले जणा, नाड़िया तड़ा तड़े टूटे। जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे। लाख उपाय करो मन में कितना, लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो जणा ओ प्राण पलक में लूटे। हिचकी हाल हचीड़ो हाले जणा नाड़ियां तड़ा तड़ टूटे। पछे तो डील ठंडो पड़ जावे। आपां केवां गिया परा, अंग्रेज कहता the light is gone, यानी कि प्राण निकल गया। क्योंकि बा आपां री भाषा ही, बांरी भाषा अलग ही। तो राजा राम जी री 10 साल का हुया तो उनका पिताजी रो देहांत होगो। थोड़ा दिनां रे बाद में माताजी रो देहांत हो जावो और सजना, 10 साल की अवस्था के अंदर माता पिता रो सायो उठ गो। एक बड़ा भाई हा राजा राम जी रा, जका रो नाम हो रघुराम जी। भाई कोई गांव रे मांयने नागा संतां री जमात आई, बी संतां री टोली रे हाथ गी परा। राजा राम जी घर रे मांयने एकला ही रह गया। अब राजा राम जी रे आंख्यां रे मांयने आंसू आवे के भगवान, ओ एड़ो काई मामलो, एक दिन तो म्हारो जन्म हुयो, एक दिन नर जन्म हुआ था, घर दरवाजे ढोल बजाता, सखियां मिले मंगला गाई, घर घर में बंटी बधाई। कर लीज्यो खरी कमाई, ले लीज्यो बहुत भलाई, कब कब आणो वेला भाई, इण मानखे जमारे रे माई। अब राजा राम जी आंख्यां रे मांयने आंसू, 10 साल की अवस्था रे मांयने घर में एकलो रहणो, माता पिता रो सायो उठ गो, एक भाई रेवता मोटा, जका ई संतां रे हाथ गी परा। अब राजा राम जी घर रे मांयने एकला ही रिया। पण काई करता, एकला टाबर हा। अब देखो, कई दिन तो मामे री चौकितरे गायां चराई और राजा राम जी मन में विचार करियो, अब आपणे भोजन करण वास्ते कीं कीं काम करणो पड़ी। तो राजा राम जी आपरे गांव रा गेवायां ने जाय कियो, देवासियां ने, म्हारे लायक कोई काम हो तो बताओ, क्योंकि म्हारे माता पिता ई दुनिया में नहीं है, हूँ एकलो हूँ, भाई छोड़ गियो परो, अब मैं ई संसार के मांयने एकलो हूँ, तो भगवान की कृपा हूँ कोई काम धंधो हुवे तो बताओ। अब देवास्यां रे तो एक ही काम हुया करे सज्जनां, गायां चरावणी है। तो देखो गांव री गायां चरावण वास्ते देवासी देख र बोल्या, भाई थने ज्यादा तो कीं नहीं, दो टेम रोटी जरूर घाल द्यां। राजा राम जी कियो, और रिप्या पैसा हूँ आपां रे करणो ही कांई, चोखी तरे भगवान का भजन करां, दो टेम री रोटी हाथ आ जावे जणा पछे कहणो ही कांई। गुरुजी जावे रे जावे, ए गायां लेवो माई, कोई गायां लेवो माई, शिकारपुरे रे गामी में। गुरुजी जावे जावे, गायां लेवो ई माई, कोई प्रभु रो ले नामी, शिकारपुरे रे गामी में। जय हो, बहुत बहुत धन्यवाद। सभी भाई शेयर कर दें अपने अपने ग्रुपों में। भाई रे लीजो ई लीजो राजा रे राम जी रो नामी, भाई राजा रे राम जी रो नामी, कलयुग रा सांची देवी ता। जय हो, बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। जय बोलो राजेश्वर भगवान की जय हो। 10 साल की अवस्था, थोड़ा बड़ा हुया, लेकिन सज्जनां भोजन तो सबने पेट में जोईजे। राजा राम जी री 10 साल री अवस्था रे मांयने माता पिता रो देहांत होणो, ओ बड़ो दुख है, लेकिन ओ दुख सुख रो जोड़ो है। कणा दुख आ जावे, कणा हुख आ जावे, ई बात रो कोई ध्यान नहीं है। आ तो एक राम जी री लीला है, सांवरो पाणी पावे जियान आपां ने पीणो पड़े है। राजा राम जी गांव रे मांयने जार कियो, भाई म्हारे लायक कोई काम बताई दो। देवासी कियो, भाई म्हारी गायां चरावो रे गांव री, दो टेम री रोटी तो मैं घाल देऊं। राजा राम जी कियो, रोटी घाल देवो जणा और आपां रे जरूरत ही के, के चोखी तरे भगवान का भजन करां, चोखी तरे गायां चरावां। पण राजा राम जी गायां रे मांयने भीर हुया तो देवासी देख र बोल्या, अरे राजा राम, गायां चरावण ने जावे, डंडो तो हाथ में ले। राजा राम जी कियो, नहीं, ये गौ माता है, गौ माता। ई गाय माता रे खातर तेजो जी महाराज ने अपने प्राणों की आहुति दे दी। भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला खरनाल गांव रे मांयने धोरिया जाट, विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष चौदस, बार गुरुवार, पिता तार जी, कामराज जी, बोचराज जी, नरपाल जी, उदयराज जी, माता राम कुंवारी। और इसी गौ माता के खातर पाबूजी राठौड़ भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, जोधपुर जिला फलोदी रे कने कोळू मंड रे मांयने पिता दानल जी, दादो अष्टम जी, अमरकोट सूरजमल जी सोढा री पुत्री फूलन दे रे साथ में चौरिया में बैठा फेरा खाव्या। देवल बाई चारणी की गायां की पुकार सुण झगड़ो झेल्यो, झगड़े रे वास्ते अपने प्राणों की आहुति दे दी। आज पाबूजी महाराज का खेड़ा बाजे। राजा राम जी कहने लागा, हे देवास्यां, ई गौ माता के खातर बीगो जी महाराज ने भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, बीकानेर जिला, डूंगरगढ़ तहसील, रीडी बीका के अंदर विक्रम संवत 1303 में मिस नाम ब्राह्मणी के गायों के खातर लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दे दी। पिता महन जी, माता सुल्तानी जाखड़ जाट। मिस नाम ब्राह्मणी के गायों के खातर लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दे दी। आज शीश की पूजा होती है रीडी के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर। ऐसे सूरवीरों ने गायां के खातर प्राणों की आहुति दे दी। एड़ी गौ माता चराने के लिए मेरे को डंडे की जरूरत नहीं पड़ेगी, मैं कभी हाथ में डंडा नहीं लेऊं। ये गौ माता, ई गौ माता के खातर राम जी रो अवतार हुयो। राजा दलीप रे संतान नहीं ही, जणा राजा दलीप गौ माता री सेवा करी, गौ माता की प्रभु की कृपा सेवा करी, तो भगवान प्रसन्न हुया। भगवान राजा दिलीप ने कियो, रे दिलीप, थारे कोई संतान नहीं, कर्मा में लिख्योड़ी, लेकिन गौ माता री एड़ी सेवा करी और भगवान की कृपा मने प्रसन्न कर लियो है। अब आपरे एड़ी संतान वेली, जकी संसार के मांयने के बात चालेली। भगवान विष्णु भगवान अवतार ले और भगवान की कृपा राजा दलीप रे कुल रे मांयने राजा दलीप रे संतान हुई रघु, और रघु को हुया अज, अज के दशरथ, दशरथ के चार लड़का हुया राम, भरत, लक्ष्मण और शत्रुघ्न। अयोध्या रे मांयने भारत उत्तर प्रदेश के अंदर अयोध्या नगरी के अंदर राम जी रो अवतार राजा दिलीप के कुल के मांयने हुयो। आज के बा चाले के रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। जिंदगी जब तक रेवेली, फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकाल दो, प्रेम कर लो राम से। ऐसी गौ माता के कारण ऐसे सूरवीरों ने प्राणों की आहुति दे दी, तो ई गौ माता रे महूं तो डंडो आज लागे और कोई काल लागे। गांव वाला कहने लाग्या, अरे राजा राम, इयां तू गायां चराए, हाथ में डंडो नहीं हुई जणा गायां धारे कोनी। डंडो एकाध होट हो के जणा टेम चोखी तरह चरी। राजा राम जी कियो, रे भोळा आदमियां, ई गौ माता रे कहूं डंडे री लागे, किता मूर्ख आदमी हो। गांव वाला कियो, बा मूर्खता री ठा कोनी है। गाय एक ही काणी डोडी बड़गी ना खेत रे मांयने तो मन है नहीं है। राजा राम जी कियो, कोई बात नहीं। लेकिन राजा राम जी महाराज बिना हाथ में डंडो लिया भगवान का भजन करता करता गायां रे मांयने चरावण लागा। गायां चरावता चरावता चोखी तरे भगवान का भजन करता और पगां रे मांयने उबाणा हा। पगां में कांटा बाजता, आपरे माँ बाप री याद आती, आज म्हारे माता पिता होता तो आज मने चोखी तरे हिंडो हिंडाता, घणो ही लाड राखता, लेकिन संसार के मांयने आज म्हारा माता पिता नहीं है। आंख्यां रे मांयने पाणी आई गो। राजा राम जी चोखी तरे भगवान को भजन करता और बाद रे मांयने गायां ने चरावता, लेकिन गाय के कदई डंडे की कोनी ठोकी। इतनी मन रे मांयने दया ही। दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लग घट में रेवेला प्राण। है, दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लग घट में प्राण। जब लग ई घट रे मांयने प्राण है, जब तक मन रे मांयने दया राखणी। आ बात संत तुलसीदास जी महाराज लिखी, जका संत तुलसीदास जी महाराज ई भारत के मांयने उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला, राजापुर गांव, विक्रम संवत 1554 श्रावण सुदी सातम को तुलसीदास जी को जन्म हुयो। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो दुबो जी। गुरु नर हरिदास जी महाराज को शब्द ले भगवान का एड़ा भजन करिया। तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास। वे भजन करिया भगवान का, जणा बन गया तुलसीदास। महर्षि वाल्मीकि की लिखोड़ी रामायण संत तुलसीदास जी ने अवध भाषा के अंदर उसको रामचरित की मानस की रचना कर दी। समय लागा 2 साल 7 महीना और 26 दिन। आज वो रामचरित गाते हैं ना हम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। है, ये संतों की कृपा है। तो राजा राम जी देखो, चोखी तरे 1-1.5 साल तो गांव री गायां चराई। बाद रे मांयने एक दिन गांव रा ठाकरां रे एक कोई हाळी री जरूरत पड़ी। ठाकर साहब कियो, भाई कोई एड़ो टाबर ढूंढो जको म्हारे महल रो काम कर सके। तो ठाकर साहब गांव वाळां ने कहने लागा, कोई एड़ो टाबर बताओ जको चोखी तरह घर रो काम कर दे। तो गांव रा लोग कियो, भाई गायां चरावे राजाराम है एक छोरो, जके ने थे राख दो। ठाकर कियो, देणी काई पड़ी? कियो, देणो काई, रोटियां हाथे राख लीजो, बो तो रोटियां हाथे ही रह जाए। अब गरीब आदमी को सज्जना हर कोई फायदो उठाया करे है। तो देखो अब राजाराम जी गांव रा ठाकरां रे नौकरी पर जावे रे काई बातां बणे। गुरुजी जावे रे जावे, ठाकरां रे वो मेली, कोई ठाकरां रे वो मेली, जाए ने करे भाई नौकरी। गुरुजी ने मिले, मिले। गुरुजी ने मिले, मिले बाजरी रो रे रोटी, कोई बाजरी रो रे रोटी, आधो रे देवे रे गाय ने। भाई रे लीजो ही लीजो, राजा रे राम जी रो नाम, कलयुग रा साची देवता। गुरुजी पूजा यो हे शिकारपुरो रे गामी, शिकारपुरो रे गामी, जग में रे करियो अमर नाम जी। बोलो राजा राम जी महाराज की। राजा राम जी आपरे गांव रो गायां रो धंधो छोड़, चरावणो छोड़, ठाकुर साहब के कहणे पर राजा राम जी महाराज ठाकरां रे गढ़ रे मांयने चोखी तरे हाळी रो काम करणो चालू कर दियो। घोड़ियां ने निराचारी करणी और गढ़ रो जो भी काम हो, राजा राम जी चोखी तरे करता। राजा राम जी ने मिलतो मिलतो बाजरी रो रोट आधो देता, देखो गाय ने। ठाकर सा कियो रे देख भाई राजा राम, तू चोखी तरे गढ़ रे मांयने काम कर, घोड़ियां ने दाणो दे, जो भी थारो काम है वो करिया कर, थने 12 रोटियां रोजीने री बेवां, 12 बाजरी रा सोगरा डेली थने मिल जाए। राजा राम जी री खुराक बड़ी तेज ही। अब देखो, राजा राम जी ने डेली की 12 रोटियां मिलती, मांयने मन में बड़ो धर्म हो और घट में बड़ी दया राखता, जणा छह रोटियां गायां ने और कुत्ता ने खुआवता, छह रोटी आप खावता। चोखी तरे मेल रे मांयने रेवता, काम करता और 12 रोटियां रोज की मिलती, जका रे मांयनूं छह तो गाय और कुत्ता ने देवता और छह रोटी आप खावता। आ बात ठाकरां ने पतो चाल्यो के 12 रोटियां मूं राजा राम तो छह तो कुत्ता ने नाख देवे, गायां ने नाख देवे। सज्जना, जगत और भगत के बैर हुया करे, भिड़ावण आळा घणा ही हुया करे। जा राजा साहब ने चुगली कर दी, केड़ो नौकर राख्यो, रोटियां मिनखां ने हाथ आवे कोनी, ओ जको कुत्ता गायां ने नाखे। गांव रा लोग देखने लाग्या। ठाकर साहब राजा राम जी ने बुलाया, अरे काई भाई, थने रोटियां तो थने खावण ने देवां, भूख नहीं है जणा रोटियां कह दिया कर, थारे कम बणाई द्यां म्हे तो रोटियां। बारे रोजीने का 100 ग्राम मिले जका रे मांयनूं छह तू गायां कुत्ता ने नाखे। राजा राम जी कियो, काई हुवे नाखां तो, ए बड़ा जीव है, ए भी हरख करे, आपां को मनुष्य धर्म है, आंरी सेवा करने को आपां ने मनुष्य धर्म मिल्यो है, जन्म मिल्यो है, आने कुत्ते री जूणी मिली है, आने गाय री जूणी मिली है, तो आपां रो कर्तव्य बणे, आपां एक श्रेष्ठ मनुष्य जन्म रे मायने आया हां, तो आपां रो धर्म बणे कि आने भी आपां चोखी तरह सेवा करां। ठाकर साहब कियो, भूख नहीं है जणा खाया मत कर रोटियां। अठे कुत्ता गायां ने देवण वास्ते रोटियां को है नी। राजा राम जी कहने लागा, आधी रोटी जद तांई मैं आने कुत्ते गाय ने नहीं नाखूं जणा मने रोटी भावे कोनी। ठाकर साहब कियो, देखां भावे कोन भावे। नौकरां ने कियो, भाई इने आज तो 12 रोटियां दो। और छह रोटियां कुत्ता ने नाखे तो छह रोटी इने डेली की मिल लो, छह रोटियां कम कर दी। के तो राजा राम जी ने 12 रोटियां रोज की मिलती, अब देखो छह रोटियां मिलनी चालू होगी, क्योंकि राजा रो हुक्म हो। संत लिख्यो है, राजा जोगी अगन जल ज्यांरी उलटी रीत, डरता रहो परसराम जी, ए थोड़ीक पाले प्रीत। राजा जोगी अगन जल ज्यांरी उलटी रीत, डरत रहो परसराम जी, ए थोड़ीक पाले प्रीत। राजा जोगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए, सूता शेर जंगल का राजा उसे भी जगाना ना चाहिए। राजा राम जी ने छह रोटियां दिन की मिलनी चालू हुई। राजा राम जी तीन रोटियां तो आप खावे, तीन कुत्ता और गायां ने खिलावे। नौकर जार पाछी ठाकरां ने चुगली कर दी, महाराज, वो राजा राम तो माने कोनी। इता दिन 12 रोटियां देता जका मूं छह कुत्ता ने नाखतो। आ ले छह दो जणा तीन रोटियां तो आप खावे, तीन कुत्ता गायां नाख देवे। ठाकर साहब कियो, आज तीन ही दो। दूसरे दिन तीन रोटियां ही मिली। राजा राम जी कियो, भाई आज तीन क्यों? कि थने कुत्ता ने गायां नाखता ने घणा दिन हुया, लोगां ने तो मिनखां ने जीमण हाथ आवे कोनी, धान तू बढ़ियो धर्म करे। राजा राम जी कियो, जद तांई मैं कुत्ते और गाय ने रोटी नहीं खिलाऊं, तो म्हारी पेट री भूख बाजे कोनी। कियो, बाजे किता दिन कोनी देखां। तीन रोटियां चालू कर दी, तीन रोटियां चालू कर दी, लेकिन तीन रोटियां भी पार पड़ी कोनी। ठाकर साहब ने लोग जार ओळबो दियो कि राजा राम ने तो तीन रोटियां दी, जका मूं डेढ़ कुत्ते ने गायां नाखे, डेढ़ आप जीमे। ठाकर साहब कियो, अब आधी रोटी दे दो। ठाकर साहब आधी रोटी रोज की राजा राम जी ने देणी। अब धणियां का राजा है, बाने कहण आलो ही कुण हो? आधी रोटी राजा राम जी ने रोज की मिलती, जके रे मायने आधी मूं ई आधी गाय और कुत्ते ने और आधी रोटी आप जीमता, आधी मूं ई आधी। देखो, के तो राजा राम जी को डील चोखी तरह निरोगो हो, लेकिन अब रोज की आधी रोटी मिले जणा सजना, भूख ही पूरी तरह बाजे नहीं जणा राजा राम जी थाका चोखी तरह। 10-15 दिन रे मायने थाका, थाक्या रे बाद में गांव वाला लोग कियो रे भाई राजा राम के तो हट्टो कट्टो और आ लेख तो चोखी तरह थाक्योड़ो रे, काई बात हुई है? गांव वाला कियो, ओ कुत्ता ने रोटी नाखतो, गायां ने नाखतो, जणा ठाकर साहब रोटी देणी बंद कर दी। अब तो आधी रोटी देवे, आधी रे मायनू आधी तो ही गायां ने नाखे। राजा राम ने कियो, रे राजा राम, ए धणियां का राजा है, आऊं जिदनो नहीं, तू आधी मूं ई आधी गायां ने नाख देवे, काल ने ओ शरीर जातो रही। राजा राम जी कियो, सो जावे। अरे दिन जावे म्हारा सो जावे, ए दिन म्हारा भजन में जावे, पाछा आवे चाहे नहीं आवे। राजा राम जी कियो, कोई बात नहीं, ये संसार छोड़ दिया, भगवान को बुलावो आए तो जाता रहा, लेकिन गाय एक माता, एक गौ माता, एक जन्म देने वाली माता, एक धरती माता, इणरो आपां ऋण कदई उतारी कोन सकां। एक धरती माता का, जकी 23 घंटा 56 मिनट 4.9 सेकंड के मायने एक गिड़को काढ दे, लेकिन धिन माता धिन धरती थने कदे न देखी फिरती, तू बड़ा बड़ा ने गिटगी है, धिन माता धिन धरती। तो जोधपुर शिकारपुरा रे कने ई एक देव भारती जी नाम का बहुत बड़ा संत रेवता। गांव वाला देव भारती जी ने खबर करी के आपां रे शिकारपुर रे मायने एक एड़ो बच्चो है, नाम राजाराम है, ठाकर साहब के नौकरी करे, 12 रोटियां रोज की मिलती, जका रे मायनूं छह गौ माता ने कुत्ता ने नाखता और छह के मायने ठाकर साहब रीस कर छह रे मायनूं तीन रोटी देणी हरू कर दी तो ही गाय माता ने देवता और तीन मूं डेढ़ हरू कर दी तो ही गौ माता ने खिलावता। आधी रोटी ठाकर साहब शुरू कर दी तो ही आधी मूं आधी गायां ने नाख, आधी रोटी आप रोज की खावे तो ही आपरो काम करे। देव भारती जी कियो, भाई एड़ो केड़ो आदमी, बी भाई ने बुलार लेर आओ। तो एक दिन गांव का लोग जार राजाराम जी ने केवणे लागा। ए केवे रे गुरुजी भाई सामळो रे राजा सामळो रे। ए जावो रे देव जी रे पास, हे कृपा होवे गुरु देव की रे, गुरु देव की रे। जीवन सफल होई जाई, कृपा रे होवे गुरु देव री ओ गुरु देव री रे। जीवन सफल होई जाई। धिन धिन राजाराम जी रे, राजाराम जी रे। ए जग माई करियो अमर नाम। धिन धिन राजाराम जी। गांव रा लोग जार राजाराम जी ने केवणे लागा, अरे राजाराम, ठाकरां रे कठे काई धंधो करे? देव भारती जी बड़ा पहुंचवान है, जका थने याद करियो के एक दिन म्हारी कुटिया रे मायने बी छोरे ने लेर आओ। केवे राजाराम जी, सुणो सामळो, देव भारती जी थाने करिया याद, बां गुरु रो शब्द लागगो तो हो जाए आपरो बेड़ो पार। बे देव भारती जी बड़ा पहुंचवान संत है। हे राजाराम जी, बे थने चेलो बणाई देवे तो थारो जिनम सफल हो जावे। राजाराम जी एक दिन टाइम निकाल ठाकुर साहब रे मेल रे मायनूं जावे, देव भारती जी हूँ जाय मिले। हे गुरुजी, आप मने याद करियो। देव भारती जी कियो, थारो नाम भाई? नाम म्हारो राजाराम, नाम म्हारो राजाराम, गावे शिकारपुरो। अरे पिता हरिराम जी कहीजे कालवी। नाम म्हारो राजाराम, गांव शिकारपुरो। पिता रो नाम हरिराम जी, माता रो नाम मोतीबाई, भाई रो नाम रघुराम। आपरे माता पिता गुरुजी, माता पिता छोटी अवस्था रे मायने देहांत हो गयो। तो आपरे भाई महाराज घर छोड़ संतां रे हाथ रे भक्ति रे मायने निकलगा। अब गांव रे मायने मैं एकलो ही रियो हूं, अब ठाकुर साहब रे नौकरी करूं। अरे राजाराम, मैं सुण्यो के तू गौ माता की बड़ी सेवा करे। सेवा तो महाराज काई करां, गाय हमारी माता है और गौ माता के प्रति प्रेम और दया धर्म तो मन रे मांयने होणो ही चाहिए गुरु महाराज, आ कोई बड़ी बात नहीं है। मनुष्य जन्म रे मांयने आया हां तो दया धर्म तो होणो आपारो धर्म हुया करे। गुरु महाराज ने राजा राम जी ए बातां कीवी, देव भारती जी ने ध्यान पड़गो कि ए कोई बड़ा पूगतो टाबर है। देव भारती जी माथे माथे हाथ रख कियो, रे वाह रे वाह राजा राम, आज हूं मैं थने चेलो बणाऊं, तू म्हारी इस कुटिया रे मांयने रे। देव भारती जी राजा राम जी ने आपरा चेला बणावे। कियो रे वाह रे वाह राजा राम, आपरी बड़ी अच्छी भक्ति, आप गायां रे वास्ते इतनी प्रेम, आज तू म्हारो चेलो है। गुरु सज्जना, गुरु नांव अंधकार को, रुर नांव प्रकाश को, यानी कि घट के अंदर काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को हटाकर ज्ञान का प्रकाश करना, वो होता है गुरु। नहीं तो गुरु भांत भांत का घणा ही हुवे। चेले ने कह रे, आजा, शब्द दे दूं, चोखी तरह दक्षिणा होणी, एड़े गुरु घणा ही हुवे। हाँ? गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, घड़ो बंधावे आपरो, नीर पावे झिकोर। गुरु एड़ा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की, मांयनूं बड़ा कठोर। गुरु कहणो जाण, पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। याद रख लीजो। ई वास्ते गुरु आपां ने हमेशा सोच समझ करणो, गुरु करणो जाण, पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण है। तो देव भारती जी का शिष्य राजा राम जी बणे और देखो भगवान की कृपा हुवे। एक दिन देव भारती जी आपरा शिष्य राजा राम जी ने कहने लागा, हे राजा राम, मैं तो अब समाधि लेऊं। तो म्हारे अब ई कुटिया रे बाद लारे ओ हगळो मामलो थने ही संभालणो है राजा राम, म्हारो तो समय आई गयो। देव भारती जी जीवत समाधि ले लेवे और कुटिया रे मांयने चोखी तरह और धामरे माथे राजा राम जी भजन करण लाग जावे, ठाकरां री हवेली जाणो छोड़ दियो। अब राजा साहब अठीने मेल रे मांयने राजा राम जी खासा दिन गिया कोनी नौकरी माथे, जणा एक दिन ठाकर पूछ लियो, रे भाई, वो राजा राम आले आवे क्यों कोनी? गांव रा लोग कियो, ठाकर साहब, राजा राम अब आवे कोनी। बहुत महान पहुंचवान संत देव भारती जी का शिष्य बणगा। देव भारती जी समाधि ले ली जीवंत। राजा राम जी कियो रे वो टाबर म्हारे नौकरी करतो, बिने देव भारती जी शिष्य बणायो है। कियो महाराज, बीरी भक्ति देख री शिष्य बणायो है। टाबर बड़ो भक्तिवान हो। ठाकर साहब कियो रे भाई, एड़े टाबर ने मैं म्हारे घरे हळी राखियो। ठाकर साहब जावे और कुटिया रे मांयने राजा राम जी कने जावे रे कांई बातां बणे। असवार ठाकर सा राजा राम जी कने आवे रे। होय घोड़े असवार ठाकर सा गुरु जी कने आवे रे। दिन दिन रे भगती रे थारी पार नहीं कोई पायो रे। ए दिन रे दिन रे राजा रे राम जी जग में नाम कमायो जी। कलयुग का सच्चा देव कहीजे राजा रे राम केवावे जी। बोलो बोलो संत राजाराम जी महाराज की। होई घोड़े असवार ठाकर सा गुरुजी कने आवे। राजाराम जी चौकित रे कुटिया में बैठा मन में विचार करियो, आज राजा आया है। मन में विचार करियो, राजा साहब रीस में लागे है। ठाकर सा आते ही हाथ जोड़िया, गुरुजी माफ करो, इता दिन तो मैं थने राजाराम ही थाने केवता गुरुजी, मने ध्यान नहीं हो कि आप इता बड़ा पहुंचवान हो, आपने देव भारती जी शिष्य बनाया है। राजाराम जी कियो, आदमी रो कोई छोटो वे, कोई नहीं बड़ो वे। ठाकर सा अरदास करी राजाराम जी ने, हे राजाराम जी, एक बार म्हारे मेल में हालो, चौकित रे थाने पेट भर भोजन कराऊं। राजाराम जी कियो, भाई देख ले, चाल तो जाऊं, लेकिन मने पेट भर भोजन चौकित रे करावणो पड़ेलो। ठाकर साहब कियो, चौकित रे थे केवो जकी लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद फली, दही बड़ो, दाल दालमियो, रोटो, फलका, चावल माय मिली सीरा, समूदी, खाजा, लपसी और खिचड़ी पुरुष दरी, खीर खांड, मगध मालपो, 3.5 आटा की जलेबी तैयार कर ल्यां। बताओ थाने किसी मिठाई जोईजे? भांत भांत की सब्जियां, मेथी, बथुआ, मूला, कोला, पेठा, तोरू, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगन, मोठ फली, चंदुलियो, दान चिड़ा की हाल, ककड़ी की हाल, बालोड़ फली, भटकणिया, मूला, पाना गोभी, सांगर खाटो, सोग फली, केवो जकी सब्जी तैयार है। राजाराम जी कियो, आपां ने इतनी सब्जियां की, इतनी मिठाइयां की जरूरत कोनी। आपां ने तो आप चौकित रे मनूं आप जो भी पुरसो, मने भरपेट भोजन चाहिए। राजाराम जी आपरे कुटिया हूं देखो, ठाकर सा रे मेल रे मांयने जावे। ठाकर साहब चौकित रे बाजरी रे होगरा रो चूरमो बणावे गाय रे घी रो। चूरमो बणा राजाराम जी रे सामी रखियो, लो भोजन कर लो संतां। राजाराम जी भोजन करे, थोड़ी दार हूं भोजन, राजा साहब थोड़ो और लाओ। दो तीन रोटियां और चूर ल्यावे और राजाराम जी जीम लेवे, भाई राजा साहब और ले रहो, और जीम लेवे, थोड़ो और ले रहो। इयां करता करता 75 किला को आटो राजाराम जी एकला खायगा। विचार कर लो, आपां 1 किलो ही जीम सकां कई? राजाराम जी 75 किला आटे की सोगरा चूरमो बणाई, राजा साहब रे जीम लियो, लेकिन तोई पेट भरीज्यो कोनी। सैनिक कियो, महाराज, अब चलो कराई दो महाराज ने, टेम हुई। राजा साहब ने कियो, सैनिक हा जका, कियो ठाकर साहब, अब महाराज ने चलो कराई दो, इयां हिसाब तो महाराज पूरो भकारी खाली कर दे बाजरी वाली। महाराज पीस पीस हुगा काया, चूर चूर हुगा काया, 75 किला आटे को तो भोजन महाराज ने कराई दियो और महाराज हाल ही धाप्या कोनी, महाराज काई मामलो है? ये पहला चमत्कार ठाकुर साहब को राजाराम जी ने दिखाया था। 75 किला आटे को सोगरा चूरमो चूर चूर जीम लिया तो ही पेट की भूख मिटी कोनी। राजा साहब हाथ जोड़िया, भगवान, आप तो साक्षात भगवान का रूप हो। अब इतो ही जिमाईजी। अरे ठाकर साहब, थे तो कियो नी पेट भर जिमावां, म्हारो तो हाल पेट भरीज्यो कोनी। प्रभु, आपरी लीला ने कोई लख ही कोनी सके। ठाकर साहब हाथ जोड़ लिया, महाराज, हे राजेश्वर भगवान, माफी चाहूं, मैं थोड़ो मन रे मांयने घमंड कर लियो। देखो राजा साहब, मन में घमंड नहीं करनो। अभिमानी से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरू कंस। हिरणाकुश कितो मोटो राजा हो, दिन का मरूं न कोई रात का मरूं, बारे मरूं न कोई मायने मरूं, 15 पखवाड़ा में कोन मरूं, हैं, कभी कोन मरूं, जके नहीं जाणो पड़ियो। वो हिरणाकुश कितो मोटो राजा, ब्रह्मा जी रे संतान हुया मरीचि, मानस पुत्र मरीचि, मरीचि के हुया कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का संतान हिरणाकुश, हिरणाकुश के हुया प्रहलाद, प्रहलाद के हुया विरोचन, विरोचन के लड़को हुयो बलि, जो जोधपुर के अंदर बिलाड़ा शहर की स्थापना राजा बलि ने करी, और बलि रे हुया बाणासुर। ऐसे घर के भगवान की कृपा हूं कितो मोटो राजा हो, बाने ही जाणो पड़ियो। हे राजा साहब, अभिमान नहीं करणो। ओ राजा रावण माया बाई, को जाने राजे पाट सुती कोई। हो रगे वरसूं करी रे लड़ाई, भाई लंका भई शमशान। बीरा सपने में नहीं करणो जी, इण माया रो अभिमान। बीरा म्हारा सपने में नहीं करणो जी, इण माया काया रो अभिमान। क्यों नहीं करणो? संत बड़ो सुंदर लिख्यो है। माया काया पावणी, और कन्या घर होय राख्योड़ी रेवे नहीं। बंदा उठ चले पथ कोय, मना मुखे राम रटीजे रे। हो पड़्यो जस क्यों ना लीजे रे, मना मुखे राम रटीजे रे। हो पड़्यो जस क्यों ना लीजे रे। माया काया पावणी और कन्या घर होय, ए राख्योड़ी रेवे नहीं, उठ चले पथ कोय, मना मुख राम रटीजे, पड़्यो जस क्यों ना लीजे है। ये भगवान की कृपा। ये पहला चमत्कार राजेश्वर भगवान ने दिया और ठाकर साहब के हवेली हूँ पाछा आपरे चौकी रे धूणे माथे आर भगवान का भजन करण लागा। आसपास रे गांव रे मांयने चर्चा लागी के राजा राम जी तो बड़ा पहुंचवान संत, 75 किला आटे को चूरमो जीमगा तोई भूख बाजी कोनी। एड़ा एड़ा आपारे संत आपारे गांव रे मांयने। गांव वाला की देखो भीड़, क्योंकि सजना चमत्कार नहीं नमस्कार है। वो राजा राम जी महाराज गायां चरावता, कोई नहीं पूछता, हगळे गांव रा लोग हंसी उड़ावता। राजा साहब ठाकर साहब रे नौकरी कर ली, कोई कोन पूछतो। लेकिन सजना जब पहलो चमत्कार दिखायो, तो चमत्कार दिखायो जणा गांव रा लोग दर्शन करण वास्ते भीड़ लागी। तो अब देखो राजा राम जी, गांव वाला लोगां ने ठा पड़ियो जणा कियो, महाराज आप इता पूगवान पुरुष हो, म्हाने ध्यान ही कोनो। तो राजेश्वर भगवान शंकर भगवान का बड़ा भगत हा। गांव वाला ने कियो, भाई आपारे गांव रे मांयने एक शंकर भगवान को मंदिर होणो जरूरी है। तो देखो राजा राम जी महाराज पूरे गांव वाले सहयोग हूँ एक शंकर भगवान को मंदिर बणावे, देखो कांई बातां बणे। ए केवे रे गुरुजी भायां सामिळो रे, भायां सामिळो रे। ए मानो रे हमारी बात, केवे रे राजा रे राम जी सामिळो रे। ए मानो रे हमारी बात, हे मंदिर बणावो महादेव को रे। ये पूजा रे करो ई नर नार, दिने दिने राजा रे राम जी रे। ए कलयुग सातई देव, दिने दिने राजा राम जी। बोलो राजेश्वर भगवान की जय हो। केवे गुरुजी भायां सामळो, गांव वाला ने कियो रे भायां, केवे गुरुजी भायां सामळो, सुणो हमारी बात, मंदिर बणाओ महादेव रो और सेवा करो नर नार। ओ महादेव जी री लीला बड़ी अटपटी है, आप चोखी तरह आपारे गांव रे मांयने महादेव जी रो मिंदर होणो चाहिए। गांव वाला हगळे भगवान की कृपा हूँ राजेश्वर भगवान की बात मानी और गांव शिकारपुरा रे मांयने महादेव जी रो मिंदर बणायो। आज रे दिन वो मिंदर मौजूद है, कभी जाओ तो दर्शन कर लेणा। तो चोखी तरह राजेश्वर भगवान मंदिर बणायो है। अब अठीने हिवतरस आई, मंदिर के मांयने मेळो चालू हुयो। गांव रा लोग कियो, महाराज, खासा सालों बरसात नहीं हो रही है। बरसात हुवे कणी साल में एक दो बारी हुवे, चोखी तरह काळ पड़े महाराज। अब मेळो आ रियो है, आप तो पुख्ता पुरुष हो महाराज, आपां रे गांव रे मायने बरसात नहीं है। हे गुरुदेव, आप कृपा कर दो, गांव वाला पाणी रे वास्ते तिसा मर रिया है। गांव वाला हाथ जोड़ हगळा ई राजेश्वर भगवान ने अरदास करण लागा, हे राजा राम जी, आप बड़ा पुख्ता पुरुष हो, गांव रे मायने बरसात की बड़ी कमी है, अर मेळो आवण आळो है और लोग पाणी कठूं पी, तो आप कृपा कर दो तो आ बरसात हो जावे, क्योंकि आप रे हाथ में है आ बरसात कराणी भगवान। राजा राम जी गांव का लोगां री बात मान देखो भगवान ने अरदास करण लागा है। भगवान इंद्र भगवान ने अरदास करण लागा। हे जेठ महीना में बैरण बाजे जी। हे सूकोड़ा सरोवर पाणी तपे। हे जेठ महीना में बैरण बाजे जी। हे सूकोड़ा सरोवर पाणी तपे, बळजर नीर नदियां रही हटिया जी। लख 84 जीव मरे, बरस बरस म्हारा इंदर राजा जी। कई बरसई म्हारो काज सरे, बरस बरस म्हारा इंदर राजा जी, हो जी। हे भाई बरस्या म्हारो काज सरे, गायां री अरज सुणो रे इंद्र राजा जी, ओ जी। बोलो राजेश्वर भगवान की जय हो। जेठ महीने में भगवान बैरण बाजे है। सूखा जेठ महीने रे महीने बळतिया तेज बाजे। अबार जेठ महीनो चल रियो, आपां ने ध्यान है। जेठ महीने बैरण बाजे, सूखा सरवर भाण तपे। भाण किया करे सूर्य भगवान ने। सूखा सरवर भाण तपे, यानी कि सूरज घणो तपे है। सूखा सरवर भाण तपे, बळजळ नीर नंदिया रा हटिया, नंदिया हारी सूख चुकी है। लख 84 बाबा जीव मरे, गायां तिसा मरे, तिसा मरती मरती, हे भगवान, इंद्र भगवान आप कृपा कर दो, आ राजा भगवान की अरदास है। राजेश्वर भगवान इंद्र भगवान ने इतो आदेश देवे, चोखी तरह थोड़ी दारू अरे उत्तर खंडा मूं उठी रे बादळी, अरे गेरो बीजळ वावे। अरे शिकारपुरे इंदर बरसण लागा, ओ बरसण लागई आज धमारे धमे इंदर गाजे रे, ओ पाणी री पोटां बाजे रे, ओ धमाधमी इंदर गाजे रे, ओ पाणी री भाई पोटां बाजे रे। भगवान इंद्र भगवान ने इती अरदास करी सजना, चोखी तरह उत्तर खंडों बादळी निकळे, अर इंद्र भगवान मेर हुया, चोखी तरह पाणी पाणी कर दियो। ओ चमत्कार गांव वाळा ने ओरूं राजेश्वर भगवान दिखायो, आसपास गांव रे मांयने ध्यान पड़ गो। तो राजेश्वर भगवान एक साची गांव रे मांयने एक तळाव बण्योड़ो हो। गांव रा लोग पाणी पीवता कोनी, बी तळाव रो पाणी गंदो हो। और बी पाणी बी रो तळाव रो एकदम मीठो पाणी, घणो ही बरसात को आवतो, लेकिन आया रे बाद में वो कड़वो पाणी हो जातो, लोगां रे वो पाणी मूंडे कोनी लागतो। गांव वाळा लोग सांझी वाळा कियो, गुरु महाराज, आप तो इत्ता पूगता पुरुष हो, ओ म्हारो पाणी है जको ठीक कर दो। तो गुरु राजेश्वर भगवान देखो साची गांव रे मांयने जावे। एक तो रे परचो गुरुजी साची गांव दीनो। एक तो रे परचो गुरुजी साची गांव दीनो। पाणीड़े रो अमृत गुरुजी कियो जी। दिने दिने रे राजा रे राम जी। कलयुग रा देव भारी जी। दिने दिने रे गुरु राजा रे राम जी राम। बोलो राजेश्वर भगवान की। एक परचो गुरुजी साची गांव रे मांयने दीनो। गांव साची में किया तो गांव वाळा ने कियो, भाई चोखो पाणी लेर आओ। कियो, महाराज पाणी चोखो कठूं ल्यावां, एक ही गांव में तळाव है, ई तळाव रो पाणी बड़ो कड़वो है, मूंडे ही कोनी लागे महाराज। आप इत्ता चमत्कार दिया तो म्हारे ओ गांव रे तळाव रो पाणी ठीक कर दो। राजा राम जी साची गांव रे मांयने तळाव रे मांयने गया है, जार एक घूंट पाणी की ली तळाव मूं, वो पाणी अमृत बणगो। कियो, अब चोखी तरे ओ पाणी पियो आप। गांव वाळा लोग पीण लागा, कियो महाराज, यूं तो तिस ई कोनी मिटे, और पाणी तो बड़ो तकड़ो है, मन में और लागे, और पियां, और पियां, ओ तो गुरुजी अमृत समान होगो। गांव साची वाळा चोखी तरे राजा राम जी महाराज की जय बोलणी चालू करी है, वाह रे वाह राजा राम जी महाराज। ओ पाणी इतो कड़वो जके ने अमृत बणाई दियो। ये राजा राम जी भगवान की कृपा। ऐसे राजेश्वर भगवान ने बहुत अच्छे अच्छे परचे दिए, बहुत ही परचे दिए, जका पूरा परचा का तो मुंडा हूं बखाण कर ही नहीं सकां, क्योंकि भगवानों ने ऐसे परचे दिए हैं। राजेश्वर भगवान ने एड़ा एड़ा परचा दिया, पूरा परचा तो आपां मुंडे हूं बखाण ही नहीं कर सकां, इतना परचा दे चुक्या है। लेकिन मुख्य मुख्य जो भी परचा मैं आपने सुणाया, तो राजेश्वर भगवान एक दिन भक्ति करया, गांव वाळा लोग कहने लागा, महाराज आज पूनम को दिन है, एक परचो आज महाराज और दिखाई दो म्हाने। राजेश्वर भगवान कियो, रे भाई, कंवारी कन्या कुण है? एक कंवारी कन्या ने बुलाओ। कंवारी कन्या ने बुलाई और एक बोलड़ी को पेड़, बोलड़ी को पेड़ आप जाणो ही हो, सभी मारवाड़ी जुड़ेड़ा हो। बोलड़ी को पेड़ बी कंवारी कन्या कनूं राजेश्वर भगवान ने लगाया। अरे एक तो रे परचो गुरुजी गांव माई दीनो, अरे बोलड़ी री पीपळी बणाई जी, दिन दिन रे राजा रे राम जी। एक परचो राजा राम जी गांव वाळा ने दीनो, बोलड़ी री पीपळी बणाई जी राम, दिन दिन रे राजा राम जी ने। पहलो दिन वो बोलड़ी रो पेड़ है और दूजोड़े दिन गांव वाळा आया तो बठे पीपळी को चोखो मोटो पेड़ लाग्योड़ो। गांव वाळा कियो, महाराज, ओ कांई, काले तो अठे बोलड़ी बई, आज पीपळी कियां? गांव वाळा नमस्कार कर दियो, धन्यवाद है गुरुजी, ओ ई परचो बड़ो भारी है, हैं? ऐसा परचा राजेश्वर भगवान ने दिया। तो राजेश्वर भगवान ने एक भजन में लिख्यो है, गुरुदेव कहे सुणी चेला रे, थारो जन्म सफल जदी वेला। गुरुदेव कहे सुणी चेला, थारो जन्म सफल जदी वेला। जद वेला। गुरुदेव कहे सुणी चेला, थारो जन्म सफल जदी वेला। हे पर धन धूड़ करी मानो, पर तिरिया ने मात करी मानो। हे पर धन धूड़ करी जाणो, पर तिरिया ने मात करी मानो। भाई एड़ी एड़ी रेणी में रेवेला, थारो जन्म सफल जदी वेला। गुरुदेव कहे सुणी चेला, थारो जन्म सफल जदी वेला। बड़ो सुंदर लिख्यो राजा राम जी महाराज। हे निंदिया बुराई मती करीजो, भाई उजड़ जावे जाने मरेजो। हे आदुरे पुरुष ने ध्यावो, संतां ने शीश निवावो। थारा कियोड़ा पाप धुलेला रे, थारो जन्म सफल जदी वेला। हे निंदिया बुराई मती करीजो, भाई उजड़ी जावे जाने मरेजो। राजा राम देवे थाने हेला, भाई जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुणी चेला, थारो जन्म सफल जदी वेला। हरे रामा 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 राम। राजा राम जी बड़ो सुंदर लिख्यो भाई। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। गांव वाला लोग कियो, महाराज, ओ जन्म सफल कियां होई, कीं बताओ तो खरी म्हाने, मैं ही लारे आपकी तरह भजन करणो चावां। जणा राजा राम जी कियो, भाई, आदू पुरुष ने ध्याओ, ए संतां ने शीश निवाओ। संत कोई भी है, उणने शीश निवाओ, दंडोत करो, क्योंकि संतां ने निमण करियो, संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख, इरंड बिचारा क्या निवे ज्यांरी ओछी कहीजे साख। आदू पुरुष ने ध्याओ, संतां रो शीश निवाओ, थारा कियोड़ा पाप धुलेला, जद थारो जन्म सफल वेला। गांव वाला लोग कियो, महाराज, औरूं बताओ कीं। राजा राम जी कहने लागा, निंदिया बुराई मत करजो, अर उजड़ जावे जाने भरजो। दूसरी बात के पर धन ने धूड़ कर जाणो, पर तिरिया ने मात कर मानो। तू एड़ी एड़ी रेणी में रेवेला, जदी थारो जन्म सफल वेला। गांव वाला कियो, महाराज, बात तो सही है। पर धन धूड़, यानी कि पराये आदमी पर आपां ने कदी नजर नहीं होनी चाहिए कि ओ धन आपां को जे तो केड़ो। परायो धन तो परायो ही हुआ करे, पर धन ने धूड़ कर जाणो। अरे पर तिरिया कोई बेन बेटी है, मिल जावे, पर तिरिया ने मात कर जाणो। पर कोई आपां ने मिल जावे कोई लुगाई तो बीने माता कर जाणनो, इयां नहीं है बीने बुरी नजर हूं देखां। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने मात कर मानो। एड़ी एड़ी रेणी में रेवोला, जदी जन्म सफल वेला, नहीं तो ओ जमारो खोटो, कोई बकरियां रे भाग में मिल जावेला, कोई कुत्ता की जूणी में मिल जावेला। आदमी जेड़ो करेला संग, बेड़ो लागेला रंग, जेड़ो पीवोला पाणी, बेड़ी भरेली थारी बाणी, जेड़ो करोला संग, बेड़ो लागेलो रंग, जेड़ो खाओला अन्न, बेड़ो बणेलो मन, जेड़ी देखोला दृष्टि हामी, बेड़ी दिखेली सृष्टि। ई बात ने याद राखजो। गांव वाला लोग हाथ जोड़िया, महाराज बात तो सही है। निंदिया बुराई मत करजो, उजड़ जावे ज्याने भरजो। ए राजा राम दे रिया थाने हेला, जद थारो जन्म सफल वेला। और राजा राम जी ने बड़ो सुंदर लिखियो, गांव वाला लोगां ने और हगळी पूरा आपां ने भारत रे मांयने लोगां ने समझाया के भाया, आवण वालो टाइम बड़ो खोटो आवेलो। के केड़ो? राजा राम जी लिखियो, सुणजो रे संसारी जीवड़ा, एड़ो जमारो आवेला। अरे सुणजो रे संसारी जीवड़ा, एड़ो जमारो आवेला। अरे राम नाम रे लेवे कोनी, एड़ो जमारो आवेला। अरे कर्म धर्म ने छोड़ भाया, ए धर्म अपनावेला। सुणजो रे संसारी जीवड़ा, एड़ो जमारो आवेला। भाया, एड़ो जमारो आवेला, लोग धर्म ने नी मानेला, लोग अधर्मी हुजेला। एड़ो जमारो आवेला आगे आवण वाली टाइम रे मांयने। ई वास्ते सबूं मोटी चीज कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। भगवान को भजन करणो जरूरी है। कितई कने रिप्या हो जाओ, कितनी माया हो जाओ, लेकिन आपां ने भगवान ने नहीं भूलणो चाहिए। आप इतना भाई जुड़ रिया हो, ये सत्य बात है। हमारा शास्त्र कह रिया, हमारा सनातन धर्म कह रिया है, जो भगवान का नाम, भगवान को हमेशा घट में रखेगा, उसके कभी कोई हानि नहीं होगी। ये प्रत्यक्ष प्रमाण है, शास्त्र का लेख आता है। तो आप सभी भाइयों से निवेदन है, आप जिते आपने टाइम मिले और आपकी भगवान की कृपा हूँ आधा घंटो, घंटो जो भी आपने टाइम मिले, जद ताईं आप सत्संग भगवान के नाम की सुण्या करो। आपने सत्संग रूपी समय नहीं मिले तो आप खुद ही राम नाम को अपने मन में जितो टाइम मिले, चोखी तरे भाव आपां राम नाम की रटना लगाते रहो। आपां रोजीना राम नाम की रटना लगावां तो भगवान के घर देर है सजना, लेकिन अंधेर नहीं है। ई वास्ते राजा राम जी महाराज समझाया आपां ने के भाई भगवान को भजन कर लीजो, आवण वाला दिन बड़ा खोटा आवेला। ओ मानखो जमारो अबके मिल्यो, अबके भजन नहीं करिया तो आ जूणी कणी तो कुत्ते री मिलेली, नहीं कणी बकरे की मिलेली, कणी पाडे री मिलेली, होच लीजो। ई वास्ते भजन करणो जरूरी है। आप किता सजन लोग, सजन भाई, लगभग 1200 से ज्यादा जुड़े थे और अभी भी आप 900 के करीब आप सत्संग सुन रिया हो, आपको धन्यवाद, कोटि कोटि आपको वंदन करता हूँ। या भक्तों की कृपा, ऐसे आप संतों की शब्द सुनने से हमारा पाप दूर होता है, हमारा घर पवित्र होता है। घर पवित्र हुए तो सजना अन्न पवित्र हुया करे, अन्न पवित्र हुया पछे मन पवित्र हो जाए, मन पवित्र आपारो चोखी तरे हो जावे तो आपारे किसी प्रकार की कमी रेवे कोई नी। ई वास्ते भगवान को भजन करणो जरूरी है। और राजा राम जी ने महाराज बताया, अरे एक सेर को धान मिलेला, अरे पाणी ताके तुलेला, सवा सेर रा धान नी मिलसी, वो पाणी ताके तुलेला, ओ भाई रे पाणी ताके तुलेला। अरे धरती बीज उपज कोनी करे, अरे इंद्र नहीं बरसेला, भाया एड़ो जमारो आवेला। भाया ऐसा टाइम आएगा, पाणी ताकड़ी हूँ तुली, लोग के पाणी वास्ते तरसी महाराज, चोखी तरे जा जार के इता रुपया दे दूं, इता किलो मने पाणी दे दे। वो पाणी ताकड़ी तुलेलो। आज आपां चोखी तरे बाथरूम में फुहारों नहा रिया ना, चोखी तरे, ओहो, पानी बचाओ, बिजली बचाओ, सबको पढ़ाओ। ये सरकार भी कहती है हमें, पानी बचाओ, बिजली बचाओ, सबको पढ़ाओ, ये गवर्नमेंट कहती है, लेकिन अपन मानते नहीं है। जहाँ एक बाल्टी की जरूरत है, वहाँ हम तीन बाल्टी पानी यूज करां। चोखी तरे आनंद आवे, ओहो, ठंडो ठंडो पाणी फुहारे रे मांयनूं चाले, कहणो ही काई है। ई वास्ते पानी का उपयोग सही तरीके से करो। ये राजा राम जी ने भी बात लिख दी, आज हूँ 100 साल पहली, हैं। राजा राम जी बड़ो सुंदर लिखियो कि पानी ताकणी हूँ तुलेला, ए धरती बीज उपजेली कोनी, इंद्र ही कोनी बरसेला। धरती रे महीने बीज उगणो बंद हो जाई, इंद्र भगवान बरसणो बंद हो जाई। आने वाली टाइम रे महीने लोग हाय होई, हाय होई करी, आपसरी में झगड़ी, पानी वास्ते, धान वास्ते, हैं? एड़ो जमारो आने वाली टाइम में आई। इसलिए ओ टाइम आपा ने टालनो है, तो आपा भगवान ने भूलो मती भाई। केवे संत सगराम राम जी ने भूल्यो कीकर, भूल्या भूंडी होवसी मादनो जावेलो बिखर, बिखर जासी मादनो मिर्ची खर री जूण, ऊपर लदसी लूण चाढ़सी सामी शिखर। केवे संत सगराम राम जी ने भूल्यो कीकर। भगवान ने धीरे धीरे भूल्या जणे तो कोरोना आयो। आज आपा किता आपा कुबधी लोग हाँ। भगवान आपा ने समझावे, आपा ने चोखी तरे थोड़ी उम्र लेवा जणा भगवान आपा ने मैसेज भेजे, आपा रा बाल धोळा कर दे। के भाई अब बाल धोळा होगा, अब टेम भगवान ने भजन कर ले। लेकिन आप ही खोटा कलटा हाँ, बाल धोळा आवे, जा सेन जी ने केवा, लो सेन जी, ए 50 रुपया थोड़ा डाई कर दो। सेन जी 50 रुपया दे, चोखी तरे डाई कर देवे। डाई कर पाछा काला कुट हो जावा, एकदम जवान ज्यूं लागे, माथे में रूंगता तो पळापळ करे है। भगवान मन में विचार करे रे, कितो आदमी कुबधी जीव, बाल धोळा, ओ संदेशो भेज्यो, हैं? सुखराम जी लिख्यो, धोळा धणी पटाविया मत कर काळा केस, सुखिया शरण परवाणा भेजिया राम जी, ए मरणे रा है संदेश। संत सुखराम जी महाराज आ बात लिखी, भाई, ए धोळा बाल आया तो डाया मत करो, हैं? धोळा धणी पटाविया मत कर काळा केस, सुखिया शरण परवाणा भेजिया, ए है मरणे रा संदेश। थोड़ा दिनों भगवान माने नहीं, जणा भगवान के भाई दांत पटक जा, बोको कर जा, अबे तो इन समझ में आ जाई। भगवान दांत पटके, डाढा पटक देवे, आप ही हाँ कलडा हाँ। जाए डॉक्टर साहब ने केवा, डॉक्टर साहब बत्तीसी बांधो नी, दांत पड़ गया। बत्तीसी बंधार चोखी तरह एकदम पाछा है जिसा जिसा हो जावा। भगवान के भाई माने तो कोनी। हाउट भगवान आवे, खटको बजावे जणी आपा माना, इयां आपा होरे आस मानण आळा कोनी हाँ। ई वास्ते सज्जना चेतो कर ल्यो, हैं? चेते तो तू चेत बावरा, आ घंटी लारली बाजी, बीरा रे आ जुग सपने की बाजी। चेते तो तू चेत बावरा, आ घंटी लारली बाजी। कई बार आपा सपने रे मायने सपनो आवे, भगवान आपा ने सपनो वाणे, सपने रे मायने भगवान आपा ने देखो, सपने रे मायने आपा बेरे में पड़ जावा, आपा खत्म हो जावा। कई बार सपनो भी आवे, जैसे ही आपा बेरे में पड़ खत्म हुआ के एकदम नींद हो गया रे भाई। कई बार सपने रे मायने काल रूपी आपा ने डर दिखे, आपा डरा रात ने। ए भगवान संकेत भेजे रे भाई, तू चोखी तरे निंदा गुरावे, हेर भूले तू मने। ए वास्ते भगवान ने हमेशा भूलनो चाहिए, नहीं चाहिए। भगवान ने कदई नहीं भूलनो। एक भगवान ने, एक मौत ने हमेशा आपा ने रोजीना याद राखणी। आपा ए दो चीजा याद राखा तो आपा कदई गलत काम कोन कर सका। ए शास्त्र का लेख है और आप कदई आज याद करके देख लेना। ये भगवान की कृपा। बहुत बहुत धन्यवाद। ये राजेश्वर भगवान की आपने कथा। अब आपरा कमेंट भी पढ़ा, टाइम भी काफी हो चुक्यो है। कल कोई नई कथा के साथ फिर मिलेंगे। बहुत अच्छी राजेश्वर भगवान की कथा। राजेश्वर भगवान ने विक्रम संवत 2000 और चैत सुदी 14 को राजेश्वर भगवान ने समाधि लीवी विक्रम संवत 2000 रे महीने। और भगवान की कृपा आ संसार के महीने राजेश्वर भगवान को अमर नाम है। वो राजेश्वर भगवान भारत के महीने, राजस्थान रे महीने, जोधपुर शिकारपुरा गांव रे महीने विक्रम संवत 1939 को राजेश्वर भगवान का जन्म हुआ। पिता हरिराम जी, माता मोतीबाई, गुरुदेव भारती जी कनु शब्द ले और भगवान का एड़ा भजन करिया। आज संसार के महीने कई बाणियां लिखी जो जीवन सफल होने री बाणियां राजेश्वर भगवान ने लिख दी। कई एड़ी बातां बताई राजेश्वर भगवान, वो आज दिन वो बातें आप पर सच साबित हो रही है। ये वास्ते भगवान का भजन। बहुत बहुत धन्यवाद। भंवर जी बोबिया साहब राम राम, वक्ता राम जी बेनीवाल, वक्ता राम जी राम राम। अब सभी भाइयों का कमेंट पढ़ रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों ने। कथा तो थोड़ी लंबी चौड़ी भी हुई, लेकिन शॉर्टकट में आपको सुनानी पड़ती है। बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि पर्चे बहुत ज़्यादा है, सुनाएंगे तो पूरी रात भी लग जाए। ये वास्ते भगवान की कृपा में बहुत अच्छी कथा आपने 1.5 घंटे आराम से सुनी। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों ने। महेंद्र जी चौधरी, एचआरडी इंटरनेशनल स्कूल डांगियावास मेरे अजीज मित्र राम राम। पप्पू राम जी सुतार, दुर्गा राम जी प्रजापत, हरीश जी चोटिया राम राम। पुखराज जी सुतार, सत्ताराम जी कुमावत लिम्बा साहब राम राम। सत्ताराम जी रोज सुनते हो आप। जगदीश जी चौधरी राम राम, कैसे हो जगदीश जी? महेश जी बटेर अडेल राम राम। बख्ताराम जी बेनीवाल साहब राम राम। आपने बहुत बहुत धन्यवाद, सभी भक्तां ने बड़ो अच्छो प्रेम रखियो और भगवान की कृपा। सभी लाइव से जुड़े मित्रों को बहुत बहुत धन्यवाद। पीराराम जी, पेमाराम जी सुतार साहब राम राम, कोदाराम जी सिंवर, मूल सिंह जी जांगेड़, दिनेश जी सुतार, भंवरलाल जी ढाका राम राम, बाबूलाल जी राम राम, महेश जी बटेर, राजेंद्र जी कुमार जी शर्मा, बहुत बहुत धन्यवाद राजेंद्र जी शर्मा साहब। सभी भाइयों को घणा घणा राम राम। बिल्कुल जगदीश जी, शंकरलाल जी खाती बाडेला से बहुत बहुत धन्यवाद। मुरलीधर जी राम राम, शंकरलाल जी शाश्वत, रामदयाल जी मोट, ज्ञानसुख जी आपके बारे में क्या लिखूं, पास कोई शब्द ही नहीं है। बहुत बहुत धन्यवाद रामदयाल जी आपको भी। किशन जी जय हो चौहान, किशन जी चौहान बहुत बहुत धन्यवाद मेरे मित्र किशन भाई। नानाराम जी मेला बड़ा गांव से महेंद्र गुग्गड़ सुन रहा है, महेंद्र जी को बहुत बहुत धन्यवाद। बख्ताराम जी बेनीवाल राम राम, बहुत ही बढ़िया जगदीश जी धन्यवाद। के आर मिंडल मिनाई मिनल साहब बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद। हरसुख जी अच्छी कथा सुनाई, धन्यवाद मिनल साहब। के आर चेनाराम जी बाम्बू, मोहनराम जी सारण, खेराज जी भाटी, राजेंद्र जी राम राम, राम गोपाल जी बहुत बहुत धन्यवाद, प्रेमाराम जी बहुत बहुत धन्यवाद, तानाराम जी कुमावत साहब राम राम, तेज सिंह जी राजगुरु राम राम, आसाराम जी सहयोगिनी राम राम, आशा सहयोगिनी जी राम राम, आशा सहयोगिनी जी को, शंकरलाल जी बाडेला बहुत बहुत धन्यवाद, अशोक जी जाट राम राम भाई साहब, और पूर्ण जी मेरे मित्र पूर्ण जी भी देख रहे हैं, पूर्ण जी आपको भी कोटि कोटि वंदन, बहुत बहुत धन्यवाद। राम गोपाल जी, तुलसाराम जी प्रजापत, चेना जी जाट जाखड़ राम राम, प्रकाश जी कुमावत साहब राम राम, तुलसाराम जी और गेनाराम जी बटेर धोलाना, गणेश जी बटेर राम राम, सोनलाल जी, सोन भाई हलवाई, पेमाराम जी राम राम, आपके माता पिता को कोटि कोटि वंदन। रामनिवास जी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। राकेश जी जाट, जय श्री राम, शुभ रात्रि। जगदीश जी शुभ रात्रि। नरपत सिंह जी दैया, जोधाराम जी, ओम प्रकाश जी खोड, राजेश जागेड़, बहुत बहुत धन्यवाद। बहादुर सिंह जी राजपुरोहित, कैसा है किशोर बहादुर जी राम राम। रूपा जी जाट, बहुत बहुत धन्यवाद रूप भाई, चुंटीसरा से मेरे मित्र। गणेश जी, जेठाराम जी ताड़ा, भारी सा भारी रूपा, बहुत बहुत आनंद आया। वक्ताराम जी ने लिखा, धन्यवाद। शंभू राम जी कड़वासरा, डेगाना कड़वासरा परिवार को मेरा कोटि कोटि वंदन शंभू राम जी। राजा नल दमयंती की कथा जल्दी सुनाएंगे। रघुनाथ जी बहुत बहुत धन्यवाद। राम राम साहब, बहुत ही अच्छी कथा सुनाई। मनीराम जी, बाबूलाल जी प्रजापत, पूनाराम जी राम राम, प्रेमाराम जी निम्बड़, देवाराम जी सिरवी, रूपाराम जी जाट, सी आर बोबिया साहब राम राम, तेज गुरु तेज सिंह जी राम राम, हरसुख जी राम राम, राजगुरु साहब, सुरेश जी जांगिड़, परसाराम जी कोंदरी, जालूराम जी प्रजापत, दुर्गाराम जी राम राम, ओम जी भादरचा, मनोहर जी मेघवाल, गेनाणा राम राम सा, धनाराम जी राम राम, काकू जी खाना हाजिर है, महेश जी जिमो, रूप जी जाट, पूरा परिवार देख रहा है, धन्यवाद रूप सा, आपके परिवार को, पिताजी को राम राम। बाम्बू परिवार पूरा देख रहा है, धन्यवाद चुंटीसरा से। नेमाराम जी चौधरी, आपके माता पिता के दर्शन कराओ हरसुख जी। बिल्कुल साहब, बिल्कुल कराएंगे नेमाराम जी। जेठाराम जी ताडा, भंवर सिंह जी भाटी, दिनेश जी सैन, चौधरी जी कंवरराम जी खोट, सुखराम जी गोदारा राम राम, बिरमाराम जी सारण, तेजाराम जी सियोल, जय हो, कृष्णा जी चौधरी राम राम, श्याम भाई राम राम, तानाराम जी चौधरी राम राम, भंवरलाल जी पटेल राम राम, गजसिंहपुरा खदावा परिवार की ओर से राम राम, आसाराम जी खदाऊ, बहुत बहुत धन्यवाद गजसिंहपुरा से खदावा परिवार को। हीरालाल जी बिश्नोई राम राम, बेलू करो सा, बिल्कुल हीराराम जी घणो देवे। ठाकुराम जी साहू, मैं अभी आया हूँ हरसुख जी, आज लेट हो गया। हनुमान जी बिशु, कोई बात नहीं, अब सुन लेना भाई साहब। आज शिकारपुरा की बहुत विशाल भव्य मंदिर बना हुआ है हरसुख जी, विशाल एरिया लगभग 2 किलोमीटर में ज्यादा प्रांगण है सज्जनों। धन्यवाद पप्पा राम जी। राजू जी पूनिया प्याऊ की तरफ से राजू राम जी बहुत बहुत धन्यवाद। पूनिया प्याऊ के पूरी समस्त पूनिया प्याऊ ग्रामवासियों को कोटि कोटि वंदन। कैलाश जी प्रजापत बहुत बहुत धन्यवाद। रावत जी थालोर, मुकेश जी भाटी, राजू जी जांगीड़, लाला राम जी बाना, हिमताराम जी मेहरा, जय राजेश्वर भगवान की आज मन इच्छा ही। अजय जी पटेल साहब बहुत बहुत धन्यवाद। बहादुर सिंह जी आज तो आनंद कर दिया, धन्यवाद। शंभू राम जी, सुभाष जी कलरिया, ओम प्रकाश जी ओम, नरेश जी कोदारा, ओम प्रकाश जी राम राम, जुगो जुग जियो संता, बहुत बहुत धन्यवाद। परसाराम जी लोट से रोज सुनते हैं कथा, ये बहुत अच्छी लगती है। तुलसाराम जी प्रजापत बहुत बहुत धन्यवाद। बुद्धाराम जी राम राम। सुभाष जी हुडा धन्यवाद। एम के बरडवा धन्यवाद। मदन जी पटेल राम राम सा, मैं आपका लाइव अभी देखा। विशु साहब कोई बात नहीं। भोमाराम जी राम राम। भंवर जी गोदारा जालेली बिश्नोई से राम राम। निवण प्रणाम। गोविंद कटपट्टी गोविंद से राम राम। टिक्कू राम जी गोविंद कपटी से राम राम। गोविंद जी राम राम। टीकू राम जी राम राम, रामा राम जी, रामेश जी बिश्नोई साहब राम राम, हरजी राम जी गोरछिया साहब राम राम, राम जी बिश्नोई, दीपक जी सुतार, महेश जी चौधरी, गणेश नाथ सरासनी, गणेश नाथ सरासनी से भाई गणेश भाई राम राम। कन्हैया लाल जी, हरसुख जी कथा में आनंद आ गया, धन्यवाद कन्हैया लाल जी। रावत जी थालोर बहुत सुंदर। दिनेश कुमार राम राम, सारस्वत रामदयाल जी मोट, बहुत ही शानदार कथा। धन्यवाद रामदयाल जी मोट साहब, परसाराम जी प्रजापत, अयदान राम जी, रूपाराम जी देवासी, शिवलाल जी बाम्बू, गणेश जी बटेर, गणेश जी कड़वासरा, खेराज जी चौधरी, खेराज राम जी धन्यवाद। खेराज जी राम जी चौधरी आपको भी धन्यवाद। सीआर बोबिया, बेबी जी काला राम राम, रूपाराम जी देवासी, पोकर राम जी सुतार राम राम, गणेश जी कड़वासरा राम राम, जसपाल जी राठौड़ बहुत बहुत धन्यवाद, पप्पू राम जी देरो कोट, ओम प्रकाश जी ओम राम राम साहब, जय हो साहब, बहादुर सिंह जी आओ खाना खा लो, खाओ साहब, भगवान घणो देवे, केदार जी मेघा सर राम राम, रामकिशोर लटियाल राम राम, रामकिशोर भाई, उदयराज सिंह जी राम राम, गणेश जी बटेर धोला नाडा से राम राम गणेश जी, मुन्नाराम जी गालवा, मुकेश जी जाखड़ आरएलपी, नारायण राम जी गोदारा, राजू राम जी पटेल। एक भाई साहब का थोड़ा मराठी के अंदर नाम है, मेरे को पता नहीं, लाचा राम जी, ये क्या नाम है भाई साहब, थोड़ा सॉरी चाहूंगा। आईदान राम जी निवण प्रणाम, हनुमान जी विष्णु निवण प्रणाम, छोटा राम जी मणाई से राम राम, छोटा राम जी, ईश्वर राम जी सुतार, आरपी सिंह जी भाटी, राइटर जसनाथी भाई नागौर, राइटर जसनाथी भाई नागौर, जय हो, बहुत बहुत धन्यवाद। पटेल भंवरा राम जी, तनसुख जी सोनी, सोनी जी राम राम, क्या बात है सोनी जी, रोज देखते हैं तनसुख जी। रामराज जी, हरसुख भाई जी आपका पूरा परिवार दिखाओ, बिल्कुल दिखाएंगे रामराज जी जाट साहब। मुकेश जी जाखड़ आरएलपी, आपकी कथा हम पंजाब से सुनते हैं। खेराज जी भाटी साहब राम राम, बहुत बहुत धन्यवाद। श्याम जी जाजड़ा, एलआर बेनीवाल, आरडी फौजी राम राम साहब। बहुत हरसुख जी आपने मन गदगद कर दिया। एलआर बेनीवाल जी बहुत बहुत धन्यवाद। अनिल जी बागरी, लादू राम जी, मुरलीधर जी, शिव प्रकाश जी राम राम, बनवारा राम जी चौहान, मुन्ना राम जी गालवा, भुरा राम जी माइला, देवाराम जी पटेल, कौन दुकानदारी चालू कर दी? ये भाई साहब क्या लिखा पटेल साहब ने? जयपाल जी राम राम, ऐदान राम जी, जयपाल जी आप क्या कहना चाहते हैं? देवाराम जी ने कुछ पता नहीं क्या लिखा है, मैं समझ नहीं पाया हूँ। रूपाराम जी देवासी, अशोक सिंह जी, हनुमान राम जी प्रजापत, मम्मी का भी राम राम, बिल्कुल साहब, मम्मी का राम राम, बबी जी काला साहब, थानाराम जी चौधरी, राजा राम जी की कथा सुनाओ जी, राजा राम जी की सुनाई मैंने। अनिल जी बागड़ी, सुरेश जी जांगिड़, जीवता रहो संतो, आपकी कथा सुनकर आनंद आता है, धन्यवाद। अशोक जी बराथानी बिश्नोई साहब राम राम अशोक जी, परस पंवार, ओम प्रकाश स्वामी, वक्ताराम बेनीवाल, बहुत बहुत धन्यवाद। हेमसा चौधरी जी, हिमताराम जी, वीरेंद्र जी चौधरी भाई, नवदीप भाई राम राम, छोटा राम जी गुज्जर राम राम साहब, मेघ जी नाजी जाखड़, भंवरीलाल जी शर्मा, भंवरी जी शर्मा, कालू सिंह जी, कालू सिंह जी राम राम, कैसे हो कालू जी? गडरिया गांव से कालू सिंह जी। केआर सियाग, मनमोड़ा, रामाकिशन लटियाल, जय हो, जय हो रामाकिशन लटियाल मेरे भाई। हरिराम जी देवासी, बहादुर सिंह जी, आज तो आनंद आ गया। सुभाष जी कालिया, जगदीश राम जी, हिमताराम जी, रामदेव जी की कथा सुना चुका हूँ। मोती सिंह जी राम राम, मोती सिंह जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद। पोकराम जी पड़िया, पेला जी गुर्जर गोतड़ी से राम राम पेला जी। नरेश जी सारण, तुलसाराम जी पटेल, धोली काडा, धोली करेला, चौधरी नवदीप, हम ताजाराम जी सियोल, हम गुजरात से देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद। तुलसाराम जी प्रजापत, मनोहर सिंह जी प्रजापत, जितेंद्र जी चौधरी साहब धन्यवाद, सबकी सुनाई करते हैं, धन्यवाद। देवाराम जी पटेल, बहादुर सिंह जी, लाखाराम जी देवासी, किशन सिंह जी राजपुरोहित, महनोर जी पूनिया, रामदेव जी जाट, आज जल्दी कथा सुनाओ जी, आज जल्दी कथा सुनाओ जी। जल्दी नहीं भाई साहब, 1.5 घंटा सुना चुकी। जय हो, मेरा कमेंट भी पढ़ो। मूलाराम जी खोट, मूलाराम जी राम राम। महेश जी बटेर अडेल, काकू जी, बियाराम जी जाखड़ का राम राम कह रहे हैं, बियाराम जी को राम राम। बियाराम जी जाखड़ को, रामराज जी जाट, श्रवण जी लटियाल, अमर हो जाओ, खेताराम जी सोनी, पूनाराम जी बाना, राजू जी पिंडेल, गणेश नाथ सरासनी, भारी सा भारी, गेनाना से सुनते हैं, बहुत धन्नाराम जी, बहुत बहुत धन्यवाद। पापू जी की कथा सुना दी, हिमताराम जी, राइटर जसना जी, पप्पू राम जी सोलंकी, दीपक राम जी चौधरी, जगदीश राम जी महला, पुलपन जी, पूनम चंद जी डालडाणा, पूनम चंद जी सुतार नोखा, बहुत बहुत सुंदर पूनम जी, सुमदास जी बैरागी, बाबूलाल जी माली, तानाराम जी चौधरी, जसनाथ जी की कृपा सुनाओ। बिल्कुल जसनाथ जी की कथा मैंने सुना दी। बायतू से रामराज जी बाम्बू, रामाराम जी बाम्बू साहब राम राम, शेर दिल मनोज चौधरी, मनोज भाई जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद। तेज सिंह जी राजगुरु, सर्वा जाट राम राम जी, गणेश नाथ, आरपी भाटी, मांगीलाल जी जांगू, हीरालाल जी विश्नोई, अब देवनारायण की कथा जल्दी सुना रहे हैं भाई साहब। शंकरलाल जी विश्वकर्मा मध्य प्रदेश से राम राम, जगदीश जी बिश्नोई जानी, जय किशन जी कल्याणा, कालूराम जी प्रजापत, हरीश सिंह जी भाटी, सुरेश जी नाबरिया चाडी बाड़मेर, ठाकुर राम जी साहू, चेनाराम जी सेवटा सिरवी, हरिराम जी चोटिया, श्रवण जी लटियाल, हरसुख जी धन्यवाद, बाबूलाल जी माली, गोपाल राम जी चौहान, गंगाराम जी तरड 12, हरीश सिंह जी, अंकित जी सोहला, फुलाराम जी चंद जी, राम राम। रामलाल जी तेतरवाल बिश्नोई, राम राम। हम सूरत से आपका लाइव देख रहे हैं। तन ठाकुर साहू जाट, धन्यवाद। सादाराम जी, राजा राम जी चौधरी हिंदू, राजेश्वर भगवान की जय हो। रामचंद्र जी जांगिड़ साहब राम राम। रामचंद्र जी, सुभाष जी सारण, रणजीत सिंह जी, रणवीर सिंह जी राम राम। राम प्रकाश जाट, रानगिरी गोस्वामी जी राम राम। रानागिरी करणी साहब, आपका कमेंट समझ नहीं पाया। रामाराम जी बाम्बू, हीराराम जी जोया, जसराज जी शिवर, महेंद्र जी पटेल, राम राम पटेल साहब, नरेश जी गोदारा साहब, अरे मैं दिल्ली से, मांगीलाल जी जांगू राम राम, रामकिशोर जी मैया राम राम, रामचंद्र जी जांगिड़, हरसुख भाई आपको रामचंद्र जांगिड़ गांव दंताणी की तरफ से राम राम। रामचंद्र जी बहुत बहुत धन्यवाद आपको। चेनाराम जी लोयल पीलवा से, जांगिड़ साहब रहती मित्र, फौजी साहब राम राम। ओम प्रकाश जी जेतारण आपकी कथा सुनते हैं, धन्यवाद ओम प्रकाश जी। गंगाराम जी तरड बेरा 12, सुमेर जी सुतार, महावीर सिंह जी राम राम, महावीर सिंह जी, रामकिशोर जी मैया, कैलाश जी, केसाराम जी सिरवी, भीष्माराम जी सुतार, धनराज जी, राजूराम जी, आनंदाराम जी, पिंटू जाखड़, बहादुर सिंह जी, पीराराम जी जाखड़, सुरेंद्र जाट, नेमाराम जी चोइल खाना जीमलो, नरेश जी गोदारा, माधु सिंह जी पंवार, बाबूलाल जी माली, देवाराम जी देवा सारण, पिंटू जाखड़, तानाराम जी चौधरी, जय हो अमर हो जाओ। बहुत बहुत धन्यवाद आप सभी भक्तां ने। निम्बाराम जी गोदारा, खेड़ापा सुर राम राम, खेड़ापा से निम्बाराम जी आपको कोटि कोटि वंदन। बुद्धाराम जी खेड़ी, अशोक जी स्वामी, पीआर जी मुंडन, अशोक जी करुणा, आसाराम जी, गोपाराम जी देवासी, हनुमान राम जी प्रसाद जी धुलिया, बहुत बहुत धन्यवाद। ओपी जी लटियाल बेंगलोर, हिंगलाज माता की कथा कब सुना रहे हो? जल्दी सुनाएंगे हनुमान जी विश्व साहब। जवाना राम जी राम राम, बक्सा राम जी राम राम, महेंद्र जी पटेल राम राम, मैं सत्रहवा से ज्ञान सिंह जी सत्रहवा राम राम, रामलाल जी तेतरवाल बिश्नोई रामलाल जी राम राम, वीरमा राम जी जाखड़, श्रवण जी कुमार जी बेनीवाल राम राम, बहादुर राजपुरोहित गांव शीतली से, बिल्कुल शीतली गांव से बहादुर जी कल्याणपुर के पास, महावीर जी पचर, हरिनाराम जी सियाग, रणवीर नाई जी राम राम, कमलेश्वर नौका से राम राम, मुरलीधर जी राम राम, सतारा महाराष्ट्र से, सब घर पर आपकी कथा सभी लाइव देखता है। मुरलीधर जी कोल्हापुर भीनमाल से राम राम साहब, आपके परिवार को कोटि कोटि वंदन। पपसा सियाग, श्रवण जी पपसा पलासनी से राम राम, ओम प्रकाश जी पटेल, राजशंकर जी, बाबूलाल जी पंचारिया साहब राम राम, मेरे अजीज मित्र रामगिरी जी गोस्वामी, बोराराम जी राम राम, रामाराम जी पटेल, गंगाराम जी सारण आसोतरा से राम राम। राम राम हर्षित जी, आपने आनंद की बरसात कर दिया, सदा ऐसी बरसात करते रहे, धन्यवाद। कन्हैयालाल जी बेंगलोर से देख रहे हैं, रामाराम जी, मनीराम जी देवासी और सुरेंद्र जी बाम्बू, गोदाराम जी भाटी, मनपुल जी सारण, प्रेम जी वैष्णव, राजूराम सिंह जी राठौड़, दिलीप जी राव, प्रेमचंद जी बीएसएफ बंगाल से। प्रेमचंद जी बहुत बहुत धन्यवाद आपका भी, फौजी साहब आपको तहे दिल से धन्यवाद। दिनेश जी जांगिड़, नरपत पीर जी गोस्वामी, पप्पूराम जी मुंडड़, प्रसाद राम जी कोंदरी, हुक्माराम जी चौधरी, राजेंद्र जी टाक, ओम प्रकाश जी स्वामी, ओगदा राम जी सिरवी, लालू राम जी लेगा, जगदीश जी दारा, मुकेश जी दैया, ओम प्रकाश जी ढाका, सीआर चौधरी सिणधरी से, देवाराम जी चौधरी, डूंगरराम जी सराणा, दाल सिंह जी, एचकेटी जी राम राम साहब, हनुमान राम जी गुजर, चौधरी गणेश जी जानी, बहुत बहुत धन्यवाद। धर्मपाल जी कथरिया से राम राम, राजेश जी शर्मा, कब लाइव आ रहे हो, लाइव का समय बता दो, सही राम जी ने लिखा है, बहुत बहुत धन्यवाद, बता देंगे भाई साहब। बाबूलाल जी जांगिड़, कालू राम जी कच्छावा, असुराम जी बाम्बू, जोधपुर से सुन रहे कालू राम जी कच्छावा, राजू सिंह जी राठौड़, कानाराम जी जाट, महेंद्र जी पूनिया साहब राम राम, नरेश जी सुतार साहब राम राम, नरेश जी बहुत बहुत धन्यवाद। मुकेश जी मेवाड़ा राम जी राम राम। गजब की बात हर्षुख भाई, धन्यवाद। सही राम जी, नथु सिंह जी, रामपाल जी, मुकेश जी, सुभाष जी जाट, ओम प्रकाश जी पटेल, मूल की ढाणी कल्याणपुर से राम राम। गंगाराम जी तरड 12, हमारा पूरा परिवार कथा सुनता है। गंगाराम जी बहुत बहुत धन्यवाद। गंगाराम जी पटेल बहुत बहुत धन्यवाद। विष्णोई जी, कालूराम जी सियाग राम राम सा। पोखाराम जी गौड़, पोखर महाराज जी आडेल से राम राम। नरेश जी सुतार, सुभाष जाट, CS Surwa, Prakash ji Bishnoi, Jitu जी पंवार, हाय राम राम। सभी भाइयों को बहुत बहुत धन्यवाद। अब आपसे विदा हो रहा हूँ, मेरा फोन स्विच ऑफ होने वाला है, 5% बचा है ओनली, और स्विच ऑफ होने के बाद वापस लेट खुलता है। सभी भाई, जो भी भाई मेरे से यहाँ पर कमेंट नहीं पढ़ पाया हूँ, वो मेरे व्हाट्सअप नंबर पर मैसेज कर देना। आप बात करनी हो तो व्हाट्सअप पर बात कर लेना। जो भी भाई है, मैं आप सभी भाइयों का बहुत बहुत सम्मान करता हूँ, छोटे से लेके बड़े भाइयों का सम्मान करता हूँ, क्योंकि मेरे लिए सब आप समान हो। बहुत बहुत धन्यवाद आप इतना प्यार देने के लिए, बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों ने, धन्यवाद। अब आपको बहुत बहुत धन्यवाद, आप सभी भाइयों को अलविदा। कल फिर मिलेंगे नई कथा के साथ। बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों ने, धन्यवाद। राम राम सा, जय हिंद, जय भारत, जय राजस्थान, जय हिंद।